नमस्कार दर्शक बंधु मु विकास शास्त्र दर्शन एक नूतन अध्याय में आपको स्वागत जनाऊँगी। दर्शक बंधु आपड़ समस्ते जानते ओडिशा रे बहु पर्वपर्वाणी और ओषाव्रत प्रचलित एगुड़िक ओडिशावासी धर्म संस्कृति आचार विचार प्रवृत्तिर मूल परिचय प्रदान करिथाए। ओडिशा रे सधवा स्त्री लोक माने निज स्वामी सुस्थ और दीर्घ जीवन कामना करी जो उपवास करिथांती सही व्रत को सावित्री व्रत बोली कुआ जाए। आज आम सावित्री व्रत पालनर महत्व विषय आपको जनइबू। दर्शक बंधु जदि आप आम चैनल प्रथम थर पर देखुं तेज दयाकोरी आम चैनल को सब्सक्राइब करूँ और पाखरे थिबा बेल बटन को क्लिक कर दिंतु। तेबे आउ डेरी करबानी आसंतु आरंभ करबा आजिर एई सुंदर भिडियोटी। दर्शक बंधु प्रथमे आसंतु जानिबा सावित्री व्रतर महाभारतर महाकाव्य अनुसार कौन रही किंवदंती। मद्र देशर राजा अश्वपति संतान संतति न होबारु से देवी सावित्री को तपस्या कले। तपस्या देवी संतुष्ट होई राजा को वरदान प्रदान कले। सेही कृपालाभर फलस्वरूप अश्वपति पाटराणी गर्भरु कन्याटीए शुभ लग्न जन्म है। आनंदरे पितामाता ता नाम सावित्री रखिले। रूप गुणरे सावित्री केही समकक्ष नथिले। सावित्री क्रमे यौवन रे पाद देबा परे पिता अश्वपति आदेश मते निज इच्छा रे बर खोजिबाकू सम्मति प्रकाश करी सहचरी मानक सह मनोनीत पति निर्वाचन करिबाकू राज्य भ्रमण करिबाकू बाहरले। सावित्री बहु नगर और जनपद बुली बुली शेषरे वन मध्यरे गोटिए युवक को मने मने पति रूपे वरण करी उआसुकू फेरी आसिले। पितांको निकटरे निज पति निर्वाचन विषय कहूतुबा समय सेठारे देवर्षि नारद उपस्थित थिले। सबु कथा शुणी सारी देवर्षि नारद कहिले जेमादेई जहाकू पति रूपे बाछिचंती से शाल्य देशर राजा द्विमुतसेन को पुत्र सत्यवान। द्विमुतसेन और तांको स्त्री चक्षुहीन होई पड़िबारु शत्रु माने सेमानकू राज्यरू तड़ी देई राजगादी माड़ी बसिले। तांकर एही एकमात्र पुत्र सत्यवान सर्वसुलक्षण और धर्मनिष्ठ जेमांकर पति हेबा लगी से उपयुक्त हेले मध्य आज ठारू 1 वर्ष जेउ दिन पूर्ण होब सेही दिन सत्यवानक आयुष्य शेष होइजिवो। तेणु सावित्री सेही क्षीण आयुष्य सत्यवान को ठारू मन फेरई आनी अन्य काहाको पति रूपे वरण करंतु। मात्र सावित्री ए प्रस्ताव को प्रत्याख्यान करी निज निष्पत्ति रे अटल रहिले। उभय पक्ष पितामाता अनुमति क्रमे सावित्री सत्यवान सहित यथारीति अनुसार विवाह संपन्न है। विवाह पर सावित्री पितृगृह राजसंपद विलास और दासादासी वर्ग को त्याग करी स्वामी सहित तपोवनर कुटीर रही सासू और ससुर सेवारे लगी पड़िले। निज बुद्धि और सतीत्व बल जमराजंग ठारू निज स्वामी जीवन फेरी पाइथिले। नारदंग मुहरु शुणिबा ठारू सावित्री दिन गणुथिले और निज इष्टदेव पूजा करुथिले। विवाहर 1 वर्ष पूर्वकू 3 दिन पूर्व सावित्री त्रिरात्र व्रत अवलंबन कले। व्रतर शेष दिन ब्राह्मण भोजन कराई व्रत उद्यापन कले। सेही समय रे सत्यवान काठ और फलमूल संग्रह करने निमंते वन को बाहर समय रे सावित्री मध्य सासू ससुर आशीर्वाद नहीं स्वामी सह वन को गले। किंतु किछि समय पर सत्यवान शरीर अवश और क्लांत हो पड़ा। तेणु एक बरगछ तले से सावित्री कोल मुंड रखी निद्रा गले और ताहा ही तांकर महानिद्रा अथवा चिरनिद्रा है अर्थात तांकर मृत्यु हो गला। किंतु सावित्री निज मृत स्वामी मस्तक को निज कोल रखी से बसी रहिले। जमदूत माने सत्यवान जीवन नापी आसी सती सावित्री निकटरू छड़ाई नहीं न पारी फेरीगले। विफल जमदूतों ठारू खबर पाई निजे जम आसी सेठारे पहुंची सत्यवान जीव धरी बाहरले। सावित्री जम को अनुगमन कले।
ଯମରାଜା ଏହାଙ୍କ ପ୍ରତିଭକ୍ତି ଓ ସ୍ତୁତି ପାଠରେ ତୁଷ୍ଟ ହୋଇ ସତ୍ୟବାନଙ୍କ ବଦଳରେ 3ଟି ବର ଦେବାକୁ ସତ୍ୟ କଲେ ଓ ସର୍ତ୍ତ ରଖିଲେ ଯେ ସତ୍ୟବାନଙ୍କ ଜୀବନ ବଦଳରେ ଆଉ ଯାହା କିଛି ମାଗିପାରନ୍ତି ଆପଣ। ଏହି କ୍ରମରେ ପ୍ରଥମ ବରରେ ସେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ନଷ୍ଟଚକ୍ଷୁ ଓ ହୃତ ରାଜ୍ୟର ପୁନଃପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ବର ମାଗିଲେ। ଦ୍ୱିତୀୟ ବରରେ ନିଜ ପିତାଙ୍କ ପାଇଁ ଏକ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ମାଗିଲେ ଓ ତୃତୀୟ ବରରେ ନିଜ ଗର୍ଭରୁ ଶତପୁତ୍ରର କାମନା କଲେ। ଯମ ତଥାସ୍ତୁ କହି ଫେରିଯିବାକୁ କହିବାରୁ ସାବିତ୍ରୀ ସ୍ୱାମୀଙ୍କ ବିନା କିପରି ଶତପୁତ୍ର ପାଇବେ ବୋଲି ପଚାରିଲେ। ଯମରାଜ ନିରୁପାୟ ହୋଇ ସତ୍ୟବାନଙ୍କୁ ପୁନଃଜୀବିତ କରାଇ ଆୟୁଦାନ କଲେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଥିଲା ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତର କିମ୍ବଦନ୍ତୀ ବିଷୟରେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତର କ'ଣ ରହିଛି ବିଶେଷ ପୂଜାବିଧି। ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର କୃଷ୍ଣ ତ୍ରୟୋଦଶୀ ଠାରୁ 3 ଦିନ ଯାଏଁ ଏ ବ୍ରତ କରାଯାଇଥାଏ। ଏହି ବ୍ରତ ଦୃଢ଼ତାର ସହ କରିବା ଦ୍ୱାରା ସ୍ତ୍ରୀମାନେ ବୈଧବ୍ୟ ଦୋଷ ଭୋଗିବେ ନାହିଁ ବୋଲି ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଯାଇଛି। ପୁଣି ସାବିତ୍ରୀଙ୍କ କୋଳରେ ତାଙ୍କ ପତି ମୃତ ଅବସ୍ଥାରେ ଥିବାବେଳେ ସାବିତ୍ରୀଙ୍କ ପୂଜା କରିବା ଉଚିତ। ଅର୍ଥାତ୍ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟରେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ପୂଜାକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିବା ଉଚିତ। କାରଣ ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟ ହେଉଛି ଏହି ବ୍ରତର ମୁଖ୍ୟ କର୍ମକାଳ। ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟରେ ଗୋଟିଏ ଶିଳାପୁଅକୁ ପଞ୍ଚାମୃତ ଜଳରେ ସ୍ନାନ କରାଇ ନୂତନ ବସ୍ତ୍ର ଓ ଅଳଙ୍କାର ଦ୍ୱାରା ଯତ୍ନରେ ସଜାଇ ସାବିତ୍ରୀ ଦେବୀ ରୂପେ ସ୍ଥାପନା କରି ପୂଜା ଆରମ୍ଭ ହୁଏ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପୂଜା କରାଯାଇଥାଏ। ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କ ସ୍ମରଣ ପୂର୍ବକ କଇଁ ଫୁଲ, ଅଳତା ପତ୍ର, କଳାମାଳି ଓ ନୂଆ ଲଗା ସବୁ ଥୁଆ ହୋଇଥାଏ। ଧୂପ ଦୀପ ଜାଳି ନିଶୃଙ୍ଖଳୀ ଭୋଗ ଅର୍ଥାତ୍ ଧୁଆମୁଗ, ନଡ଼ିଆ, କଦଳୀ, ଖଜୁରୀ, ଆମ୍ବ, ପଣସ, ସପୁରୀ, ତାଳସଜା ଆଦି ପୂଜା କରାଯାଏ। ଏହି ଦିନ ସକାଳୁ ପୂର୍ବ କିମ୍ବା ଉତ୍ତରମୁଖ ହୋଇ ବରଗଛ ମୂଳରେ ଜଳ ସିଞ୍ଚନ କରିବା ସହ ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବା ଉଚିତ। ପୂଜା ଶେଷରେ ନାରୀମାନେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ପ୍ରଭୃତି ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ ନୂତନ ବସ୍ତ୍ର ଓ ଶୁଭଜନ ଦ୍ୱାରା ସନ୍ତୁଷ୍ଟ କରାଇ ନିଜର ଦେବତା ରୂପକ ପତିଙ୍କୁ ପୂଜା କରି ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଭୋଜନ ଓ ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ବିଦାୟ ନେଇ ଶେଷରେ ନୈବେଦ୍ୟ ବାଢ଼ିଥିବା ଫଳ ମୂଳରେ ପାରଣ କରି ଆନନ୍ଦ ମନରେ ବ୍ରତ ଉଦ୍ଯାପନ କରିବା ଉଚିତ। ସ୍ୱାମୀ ହିଁ ସ୍ତ୍ରୀର ଜୀବନ ସର୍ବସ୍ୱ। ଏକମୌନ ହୋଇ ଚଳିଲେ ଗୃହରେ ସର୍ବଦା ଶାନ୍ତି ବିରାଜମାନ ହୋଇଥାଏ। ଦୁଃଖ ସମୟରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ପାଖରେ ଯେପରି ସୁଖ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେହିପରି ଭାବେ ରହିବା ଉଚିତ। ସ୍ୱାମୀ ସେବା କରିବା ନାରୀର ଶ୍ରେଷ୍ଠ ଧର୍ମ ଅଟେ। ତେଣୁ ଏ ଦୁହିଁଙ୍କୁ ପୁରୁଷ ଅର୍ଥାତ୍ ଶକ୍ତି ଓ କର୍ମ ରୂପେ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତକୁ ନେଇ ଆଜିର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜଣାଇବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ଓ ସେୟାର କରିବାକୁ ଜମା ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଏହିଭଳି ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ ଆପଣ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଓ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ବଟନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର, ବାସ୍ତୁଶାସ୍ତ୍ର, ଅଙ୍କଶାସ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପାଇଁ ଆପଣ ଆମକୁ ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ନମ୍ବରରେ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ନେଉଛି। ନମସ୍କାର।